सेन। मळो। सेन मळो छ, सेन। मळो। बडे भागेती जीवन मळो रे, गुणावत भाई असो मेळो रे। अरे भाई वा। बडे भागेती जीवन मळो रे, गुणावत भाई असो मेळो रे। बडे भागेती जीवन मळो रे, गुणावत भाई असो मेळो रे। बडे भागेती जीवन मळो रे, गुणावत भाई असो मेळो रे। बडे भागेती जीवन गुणावत भाई असो मेळो रे। हो, हो। बडे भागेती जीवन मळो, जन्म मळो। आणि पुन्हा असो मेळो छेनी। आज सई सगासेण वस्तीर लोक से दिकाय। हावनी। पण हमारी साजी मामी दकायनी रे। आता दकायवाळ छेनी। हावनी। कारण ओरे जीवनेरे माई आज ही मेळो छेनी, आज ही मेळो छेनी। बडे भागेती जीवन बडे भागेती जीवन। बडे भागेती जीवन। बडे भागेती जीवन। कारण ई पुन्हा जन्म मळेवाळो छेनी, पुन्हा जन्म मळेवाळो छेनी। आणि मळो तरी आपणेन कळेवाळो छेनी, आपणेन कळेवाळो छेनी। साधू संत केगे, संत महात्मा केगे, जन्मले ते मेले, मेले ते जन्मले, कोठे विसरले ठाव नाही। हावनी। जन्मगे जको, हा, मरेवाळ छ। हावनी। आणि मरगे जको, ए जन्मेन आयेवाळ छ। हा। पण कोठे विसरले ठाव नाही, कत भुलागे, हा, ई मालम छेनी, मालम छेनी। करताणी बोलेवाळ वक्ता बरेसे छ। हा। आणि म वस्तीरो महाराज सुरुवात करणू करताणी करेल छ। हावनी। न तो हमारे प्रकाश महाराज माळवागत। हा। आवाज जीवन काही। आणि आवाज बढिया छ। हा, कोण? आवाज बढिया छ। कोण, कोण बढिया छ? तो अशा प्रकारे बोलवाळ वक्ता छ। बोले। आणि आपण बलामेले छा, हा, ऊ आपण अपेक्षा छ। आणि ऊच आपला कार्यक्रम आपल्या सुरुवात वेवाळो छ, सुरुवात वे। कारण ये घरेर कबाडी, ये घरेर कलप चलेगी, ये घरेर कलप चलेगी। आणि ऊ कलप पुन्हा आयवाळ छेनी, कलप पुन्हा आयवाळ छेनी। वो चार बेटा दू बेटीन आज याडी केन छेनी, याडी केन छेनी। कारण हमार साजी मामी याडी आंगणेमा बेठी रेती ती रे, घर कवाडी खुली रेती ती रे। ओ भाई वो, याडी आंगणेमा बेठी रेती ती रे, घर कवाडी खुली रेती ती रे। ओ याडी आंगणेमा बेठी रेती ती रे, घर कवाडी खुली रेती ती रे। याडी आंगणेमा बेठी रेती ती रे, घर कवाडी खुली रेती ती रे। हमार साजी मामी आंगणेर माई बेठी रे, कन लकडी आणि घरेर लोक पुरे चले गे खेतीवाडी माई, गाम गोठ कती चले गे। हा, कलपेर काई गरज छ रे? तरी याडी हा, घरेर कलप रे। जतन करती ती, घर जतन करे। याडी आंगणेमा बेठी रेती ती रे, खुली रेती ती रे। याडी आंगणेमा बेठी रेती ती रे। वा, वा। खुली रेती ती रे। ओ भेन बेटा बेटी चारी वडी। हा भाई वा। भाई भेन देख घडी घडी। याडी सामू देखन भुलती रे। घर कवाडी खुली रेती ती रे। याडी आंगणेमा बेठी रेती ती रे। घर कवाडी खुली रेती ती रे। भेन भेन बोली चारी वडी। वा भाई वा। भाई भेन घडी घडी। याडी सामू देखन भुलती रे। घर कवाडी खुली रे दीदी रे। याडी आंगणेमा बेटी रे दीदी रे, घर कवाडी खुली रे दीदी रे। हो, अशा प्रकारे जो बेटी, दी बेटी रे, आणि बाई बामण याडीरे हार पाईती आव की हमार याडी छ, जाते जाते हमार याडीन बोलेवाळ छा, हमार याडीती बोलेवाळ छा, हानु छोरीरे मनेर माई वात र, आजू वात री कोनी, आजू वात री कोनी। कारण नात्या बोजा छोरी सब झाल। वा भाई वा। शेर उपजान देऊ कला। वा भाई। बाटी पाणी खायेन बेटी रे। घर कवाडी खुली रे दीदी रे। याडी आंगणेमा बेटी रे। दीदी रे। वा वा। कवाडी खुली रे दीदी रे। ओ, नात्या बोजा छोरी सब झाल। वा भाई वा। शेर उपजान देऊ कला। बाटी पाणी खायेन बेटी रे। वा वा। खुली रे दीदी रे। याडी आंगणेमा बेटी रे। दीदी रे, घर कवाडी खुली रे दीदी रे। ओ, याडी आंगणेमा बेटी रे। दीदी रे। वा वा। कवाडी खुली रे दीदी रे। याडी आंगणेमा बेटी रे। दीदी रे, घर कवाडी खुली रे दीदी रे। करताणी मामेरे भजनेरे बदलेरे माई हमारो सेवादास महाराज रे पुजारी वसंत महाराज राठोड एंद्र सामुती 21 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। कारण अशा प्रकारेती शेर उपरिया ध्यान देऊ कर, शेर उपरिया नात्या पोत्या, शेर उपरिया ध्यान दे, शेर उपरिया ध्यान। कारण ओरे भरोसे पघर वा भाई वा। छोडताणी चले जाव बार। एक, दो, तीन। बेटी बेटी सोनवाऊ करे। खुली रे दीदी रे। याडी आंगणेमा बेटी रे। दीदी रे। वा वा। कवाडी खुली रे दीदी रे। ओ, ओरे भरोसे पघर बार। छोडताणी चले जाव बार। बेटी मीठो गाग बोल हर दाव। वा भाई वा। कना बोली कथाती काय। बोल भाई बोल। भारी प्रेम बोल बोल। कवाडी खुली रे दीदी रे। कवाडी खुली रे दीदी रे। हो, कारण चालू विषय पर हमारे मामेरो मोटो बेटा उत्तम राठोड, एंद्र सामुती 21 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। हा, कारण मामेरो नानक्या बेटा परशुराम राठोड, अंकुश राठोड आणि निलेश राठोड, हे हमारे मामेर पोत आणि नानक्या छोरा, एंद्र शेरो सामुती 101 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। अशा प्रकारेती करताणी हमार मामेरो दुसरे नंबरेरो छोरा आत्माराम राठोड साहेब, एंद्र सामुती 51 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। उधर साथो साथ किशन लाला जाधव। किशन लाला जाधव, राहणार नेवा। वसंत नगर। वसंत नगर, एंद्र सामुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। अशा प्रकारेती प्रेमेती बोलेवाळ लोक, हे जुने लोक आज उंदूर बोली आणि उंदूर भाषा आज हमेन मळेनी, आज हमेन। याडी आंगणेमा बेटी रे। याडी आंगणेमा बेटी रे। वा वा। ए, नात्या बोले खेली आसरो। वा भाई वा। सोचो लगी बसारो। केरो भी करी सरोवती। याडी आंगणेमा बेटी रे। वा वा। ओ, लाखो बोतला चली आसरो। वा भाई वा। सोचो तो भिखारी सर।